रिकॉर्डिंग बाय आशिक म्यूजिक, मझौली चौक, मुजफ्फरपुर। तोरा ढोरी पर तोरा डीजे कंचन रावत, मुजफ्फरपुर। छौड़ी हमारा से होई जो न सेट गे छौड़ी हमारा से होई जो न सेट गे तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तोरा ढोरी पर तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तू बता देला जवानिया के रेट गे तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तोरा ढोरी पर तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे। आप सुन सिंगर धड़कन धर्मेंद्र की आवाज में डीजे कंचन रावत, मुजफ्फरपुर। तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे। हाँ गदरल जवानी तोहर भेलौ छौड़ी गरम जहाँ में लगैब हुआ रहतौ हरदम नरम अरे गदरल जवानी तोहर भेलौ छौड़ी गरम जहाँ में लगैब हुआ रहतौ हरदम नरम तू त बनी जो न माल परमानेंट गे तू त बनी जो न माल परमानेंट गे तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तोरा ढोरी पर तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे। तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे। कहल रविंदर बात करही यकीन गे राइटर चंचल के करही पसीन गे आई गे कहल रविंदर बात करही यकीन गे राइटर चंचल के करही पसीन गे रोजे किन देब तोरा से टबेट गे रोजे किन देब तोरा से टबेट गे तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तोरा ढोरी पर तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे तू बता देला जवानिया के रेट गे तोरा ढोरी पर लगैब कोला गेट गे। आशिक रिकॉर्डिंग स्टूडियो, मझौली चौक, मुजफ्फरपुर।